आराम से लय में खा ले। कौन करम कैल कि लंगड़ भइल। हां बता दी। ई नहीं कहत कि तू जिला परिषद बड़ा ब्यास बड़ा, हम कौन करम कहने की तरह से रोज रेला रेली करी ले। इतना गलती बोलले बड़े। जवाब दे दियाई। चुटकुला भी कहले बड़े हमरा के लेटरिंग में गोर नीनू त लागल खभड़े। ओहो ले बनल जो ह तनी घबरा में। जीवन में आज तक हम अश्लील भाषा के प्रयोग नहीं कैले। बाकी आज इनकर जवाब देवे खातिर हमारा अश्लीलता के प्रयोग करे के पड़ी। पेली के मर जावे पेली करे के तो जेकरा के हम गणितर पर हगल देखले बानी ओकरा मुंह पर हम का अपन बड़ाई कर हमरा लाज लागल है। लाख नाचबो कूदबो गइबो ये अभियंता हमें एंकर देन बाकी ब्यास लो वीआईपी गाड़ी पर बैठे लागल है तेज भैया। तू न तो कमांडर पर आधा चुतर बहरी रहत रहे आधा भीतरी पुरनकी सुमू पर घूमत रहे। इनकर देन हो कि ब्यास लो विधायक ने मेंटेन करे लागल। खूब धनिक भइल बड़ा कुंवर जी, खूब धनिक भइल बड़ा नु। इनार के पानी मिलत रहे 10 बरिस पहले। एबर आरो के पियता रहे के रेट बढ़ावल हो 1500 विदाई होके ब्यास लो के। ये अभियंता का देन है कि 25,000 30,000 लेता रहो। तारा नियर कतना ब्यास धोती बदले में मरी गइले। लागत रहो अंग्रेजी ढीले तू मर गए तो मार्केट से खत्म हो गए। तो अभियंता के संगे गा के फिर मार्केट में नया हो गइल। बुढ़ा कहीं का कहते रहे हमारे देन है जी कूलर के फ्रिज के पानी पियता रहे। सोमो पर सुंदर सुंदर गाड़ी पर लोग चढ़ता। इनका जन्म में जाके दू गोला गोला तूफान से इनकर बाप का नाम बुलेटर है। मर गए वो बाड़े का हनुमान जूट मिल में नौकरी करता है। हबड़ा में घोसड़ी मर गई। ओकर बाबू इनकर जन्म भइल तो हम जाके दू गोला गोले आ कहते रहे हमारे दिन हो कि ब्यास लोग गाड़ी पर चढ़ता 15,000 20,000 25,000 लोग के सटा होता। अब ना लो कहिया पुत जन्म ले कहिया राक्षस भइले। जेकरा जन्मदिन में हमने के गौले जा 31 गो रुपया। हाँ जी। आ बाबूजी एगो खूंटा में धोती के आ दूबी अछत बांध के हमने के विदाई के हमरा तूफान भाई।